कि भांति के चलते दादा हमरे बुढ़बा के समझा हके, वो अच्छा कहूँ पैसा हागा हके, चलियो कर कपड़ा पहन के की। चल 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 चल। अरे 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 रुको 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 रुको, हमको भिड़ा दिया बचवा के साथ में, तू मेरा कपड़वा लेके भागल जा रहा है। रुको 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 रुको। तू भिड़ा रहा दादा साहेब, एगो मुहावरा जाना है कि 9 2 11 भाग जाना, चलियो। भैया हमनी दाम फेराम फंस गए न हो, न इधर गाँव लौकाओ न उधर गाँव लौकाओ, और एको रुपया के आमदनी न हो, कैसे हमनी के पेट चलतो हो? कुछ उपाय लगाई मत तू। बाग चोरा बड़ा तू टेंशन नहीं, हमरा राते भर में टेंशन ना, लेकिन हमनी पास तो पैसा पैसा होते हो। देखिए एगो लड़का आ रहे तो भागना बना लो और लूट मार कर लो, फिर तो पैसा पैसा होते हो। उ लड़कवा से तू छीन छोड़ कर ला काहे भैया? तू लड़कवा पास कुछ हो है ये न हो, त कैसे हमनी माला माल बन जबही? तू बड़ा भकलोल आदमी हो, जब हम कह दिली हमरा राते भर में टेंशन नहीं ले, देखी ना कैसे माला माल हो जाए। उ खाली लड़कवा से तू कुछ बोलिया मत और थोड़ा सो आगे बढ़े दे। ठीक है को भैया, उ लड़कवा से कुछ बोलबो ना, लेकिन ओरा तो बोला सकलियो ना अपन भिरिया में। हाँ इतना से आगे नहीं बढ़िया लेके कुछ बोलेला। भैया के बात एकरा से आगे हम काहे ला कुछ बोले जीवे हो? उ कहवा ना है कि आम खाई से मतलब है कि गुठली गिरने से हमरा कौन फायदा है। हाँ सही धरना है एकदम, तू चुप्पे छप रही है। का हो भागना एकदम मुड़िया गाड़ ले जाती थी, हम से कुछ बोलो चाल नहीं करी थी, का बात है? मामू जान ना पहचान कैसन के मेहमान, का तोर मामू हिया। अच्छा हमर मामू बने थे तेकरा बढ़िया से भागना बन के दिखा दे। प्रणाम मामू, प्रणाम मामू। खुशी रह भागना। हम तो खुशी रहबे करे मामू, लेकिन तुहा तो दे कहाँ जाए थला मामू? अरे का बताइयो भागना राम, हमानी दोनों भाई बड़ा मुसीबत में फंसल गयो, इसीलिए यहाँ बैठल हियो। ऐसा कौन मुसीबत आ गलो मामू से तुहा दोनों भाई यहाँ के बैठला, बताए कुछ हमरा। का बताइयो भागना राम, कहल तो ना जाओ लेकिन का दैयो, हमानी दोनों भाई रास्ता हम चल के आवे तो मार पीट के पैसा कौड़ी छीन लेल तू, वही यहाँ के बैठ के बात विचार करे थी वो दोनों भाई। ओहो बड़ा दुखद के बात है को मामू, छोला हटावा का करवा होने के कोटाला है, चला हमरे घरे रहिया। और तोहनी के कहा छीन छोड़ कर गल मामू? घरे जाए कहे भागना, खाली हाथ जाए में घर बढ़िया लगते हो। हमारी पास 1 रुपया है ये न है, मार मिठाई लेके जाए में बढ़िया लगा है बाबू। कहे थी उन्हें कि चल के हमानी के होटलों में नाश्ता करा देने हो, दिन भर हमनी कुछ न खैलिए। खानवा खियावे कहा है मामू, तो हमरो पास तो 1 रुपया ना हो कि तोहनी के चल के खिया दियो। एगो चोरा जेहू एगो नकली भागना बनाए ना जे कह रहे तो हमरा पास खाए के पैसा ना हो, त हमनी अब का करल जाए दोनों भाई? अब कौन उपाय लगाइयो भैया, हमरो न समझ में आए तो हो कि तोरा बतैया कौन दिमाग लड़ैया। एक बात कहियो भैया, भगिनवा कानून पहन ले हो न हो, तू कैसू कर कोरा बेचवा दे हमनी के पेट भर जितो। अरे बाप रे, जिंदगी में पहला बार आगे बढ़े वाला तू दिमाग लगाईना है। रुक हम दिमाग लगाओ, एक कनवा लो बेचवावा हियो। ए भगना, भगना राम। हाँ मामू बोला नहीं है, ये का बात है? तोरा भी जो पैसा है ये ना, हमानी दोनों भाई भी जो भी पैसा ना हो, भूख भी बड़ी जोर से लागल हो, आ हमानी के भूख कैसे मिटते भगना राम, ये तो बताओ। और हमरो कुछ समझ में ना आवे तो मामू का करियो हम? एक बात बोले ये भागना, बुरा ना मानमी त हमनी के पेट भी भर जीतो, भूख भी मर जीतो। मामू के बात हम काल बुरा माने मामू, और पेट भर जीते त बढ़िया के बात ना है का? आप टेंशन कर लेते भैया, भगिनवा तैयार हो ही गेलो है, बोली बोली न हो। त कहे थियो ना भगना, कनवा में जो सोनवा के कनवालिया पहले यही बेच के हमन के खिया देने हो, बड़ी नाम लेबो भगना। हाँ मामू हमरा तो पते ना लो हो कि हम का नाम सोना के पेड़ नहीं है। चल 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 तहनी के खिया दे, भूखल काल मरवा। वाह क्या मुस्कुराहट है। चल चल भगना चलबे कर। मामू तहनी यहाँ बैठ, हम आवे दुकान से कुछ ले ले खाए ला। जो जो भगना जो। ए भैया सुना नहीं, तोरा से एगो बात कहे लगी है। Oh, no. हाँ बोलिए, का बात है जी? कहे थी वही ने भैया कि एखन और बहुत गरीब आदमी हथिन और काम करे लगे कहत हथिन, तो एखन उनके रख ला ने ना भूखला भी देखे था कैसे चटुआ गेलथिन है। नहीं भैया, हम इन दोनों को नहीं रख सकते हैं, क्योंकि हम नए नए होटल खोले हैं, अभी सेलिंग नहीं है। इन दोनों को रखेंगे तो तनख्वाह हम कहाँ से देंगे? ये सब पैसा ना लेता थू भैया, ये सब खाली पेट पर हथू, तो टेंशन काहे लेता है? तब तो ठीक है हो, ऐसा लड़का तो हम खोजते हलिए। ये सब के खाना पीना के कमी रहता है, तो देखिए हा नहीं, ये सब के एक महीना में चेहरा फिर जीते और रहे तो खाली। तू तैयारे है भैया, ओखन तैयारे हथिन तो बुला दियो खनी के। तब बोला दा ने, शुभ काम में देरी को जी कैले है, बुलावा बुलावा। एगो मामू कि दोनों? हाँ हाँ रे भाना दुनू। देख रहा दुकानदार साहेब, दोनों कह दिल तूने? नहीं नहीं, एक हानि से एक बार और कंफर्म पूछ ला रहा थीन कि ना। मामू बात हो गलो है, एगो कि दोनों? भगिनुआ है ने एकदम नाटखट है के एगो खाई देते एगो के पेटवा भर जीता है, दोनों के भगना राम दोनों के। सुनला ध्यान से ने भैया, दोनों कहे था तूने, हम तो कहे थे तो कान मजाक लगे थे, तो अब तो सामने पूछवा करा दिलियो। हाँ अब हमरा विश्वास हो गेलो, एक छोर दू बार बोल दिलथुन अपने से रहे के मन है तब तो कहे थी कि दोनों रहबा। चला ठीक हो कुता। ठीक कहे से काम ना चलतो भैया, हमरा कम से कम 3-4 हजार खर्चा दा, फ्री में लगा दिली दूगो लेबर त कुछ खो जा। अरे भुला गेलिए हो खर्चावा देवे ला बोलते बोलते, ला तू जा। चोरा हमनी के इधर बैठा के काका आवा नाश्ता लेके हो, और दुकानदारवा से कोची कोची बतियलो, कानी अंगूरिया देखा के हमनी के चल गेलो। तू दाम बुरवा की भैया, कानी अंगूरे की इशारा दिलको ने कि गेले ऊ पेशाब करे फिर अइते ना बैठी न मनी हो। ओ भैया इधर आइए इधर। हमनी के का चाल देते हो, काहे के हमनी के आगे पीछे को है ये ना, मुँह में इधरे करके बोले था। बुलावे तो हमनी के भैया, हमानी तरफ तो इशारा करे था, लेकिन वो अभी लाइले है ये ना हो, कैसे चलाई वहाँ? ए जी आप लोग का कान नहीं है, हम चिल्ला चिल्ला के बोल रहे हैं, आप लोग सुन नहीं रहे हैं। आइए यहाँ पर जी। बैग तू चिल्लाइत रहा, बिना और आइले हमनी जाई थी चोरा। ना भैया मैंने जीवन कर चिल्ला दे, कितना चिल्ला दुकानदार। एकरी बहिन के रे पूरा ढीठ हथिन एकदम, जार को न सुनथिन, कहीं न कौन खूटी खानदान के हथिन, अब लगा जाए पड़ते हमरे। चोरा हमारी नया गणी जो दुकानदारवा यहीं आवे तो हो। बाघ भाई तू बड़ी डरबे करई हो, मनु बाघ के हमन के निकाल जीता के आवे दे में यहाँ। आए हो, हम इतना देरी से चाल करे थलिए तो नहीं जार को न सुनी, चलही दुकानिया में। दुकानिया दुकानिया में हमनी कोची करे जी हो? बड़ी टाइट से बोले थी हूँ, आदमी के चिन्हा ही कि नहीं चिन्हा ही? भैया हमने टाट से ना बोले थी, नॉर्मले से बोल रही थी। तू बतेबा नहीं कि काला हमनी के दुकानिया में बोला रही थला, हमनी भगिनवा का हम बैठल गेले पेशाब करे, वही तो तभी जो हमनी वहाँ। तोर भागना हलो कि कौन हलो जो हम नहीं जाने जियो। तो हानि के नाम पर 4000 रुपया ले गलो हमरा जुगुन से, और तोहानी के पूछे थलो जो हाँ हाँ करे थानी। अब तोहानी के काम करे पड़तो तो करे पड़तो कोई हालत में। ले मोचू भैया हमनी और का बुरवक बनमी हो, हमनी के बेच के चल गलो। कैसे बेच देते हो ए भैया, उ तोरा बुढ़वाक बना के तो चल गेलो हो। अगर हम तोहर काम भी करो ने तो आग बंद डिब्बा गायब जैसन हिसाब कर दो, इसीलिए कहती हूँ चला हमनी ओरा खोजे, तोरा तो घाटा में गिरा दिलको। तब तो हम बड़का फेरा में फंस के लिए हो। तो हानि के नाम पर वो पैसा ले चल गेला, और तो हानि कहे थी कि हम काम नहीं करबो तो हम पैसा फंस जीते ने हो। चल चल तो जल्दी। और तू इंतजार कर रहा दुकानदार साहेब, चला चला ना छोड़ा के पकड़ा ने। का हो चुंगी भैया, जोर ले जाई हो, अभी तक तोर धान ना धोइले का? नहीं हो लक्ष्मण भाई, हम 2 बीघा के धान काट के होकर में झोंकेला रख दिलियो है। वही एक कट्ठा बच गेल हो जे पनिया के पहले कटलिए हल ना तो पतिया न सुखले हल, तो वही उलट दिलिए हल पतिया। तो जाए थियो देखे सुखले है कि ना, अगर सूख गेलो ने तो जाके बांध देबे हो। आए हो चुंगी भाई, क्या है कि 2 बीघा के झोंके लगी रख दिलिए तो सब झोंकवाइए देमी हो, और जरूर के आवश्यकता पड़ता तो केराई मांगवाही। मान लिया अभी काहे की झोंकवा देबे, ओती घड़ी चाहिए तो हम गहुआ कटवाही तो केराई से जोर मांगले चलवाही तू। तोरा नजर में हम बुरबा का लौके थी हो लक्ष्मण भाई जी, तू कहे थे कि चैतवा में कोजी करवा है भैया जोरवा के आवश्यकता पड़ता, वही ने जाए थी देखे हो खेतवा में धनवा के, अगर सूख गेलो ने तो लइकवन के अटिया दे बाबू, अटिया के घरे लेके चल आओ, वही पीट देवे, पीट के रख देवे नेबरिया, तो ओती घड़ी काम देते ने लक्ष्मण भाई। वो सब तो ठीक है चुकी भैया, लेकिन वो तीनों के देखे तो कहाँ दौड़ लावे थी तो कहाँ करे के थी हो। ओहो लक्ष्मण भाई, कुछ भी तू देखा दौड़े तावे तो तू अकबा काय लगा है, आवे थथिन तो आवे दही न हो, हमनिए दी करने पार होके जीता थीन तब पूछ ले भाई काहे ला दौड़ल जाए थथिन जे। ए बाबू ए तोहन तीनों रुक तो कौचियो लो तोहन के जितना बयाल दौड़ल जाए थी। चाचा अभी हमनी के ना रोकावा, अगर तू रोका देबा ने तो हमार बड़ी नुकसान हो जीतो, अभी जाय दा हमरा। बाक मर दे काहे दुकामी त नुकसान हो जीता, बताइबी त साथ देबो न हो। चाचा तू चुपचाप रहबा ने तो हमनी के फायदा हो जीते, खाली ई तो बता दा ई रास्ता से कोई लड़का भागले है पात्रे सुतरे। हम तो ना देखलिए बाबू, लेकिन इनखा से पूछा यो तू देखला है चुंगी भैया घर देने सावत रहे को लेकर भागे थे इधर हो। हाँ हो एगो लड़का तो हम देखबे करलियो दौड़ल जाए हलो रोडवा पर, घरवा में से हम निकलियो हल तब, अब कौन हलो ना हलो जे हम ना चिन्हलियो बाबू, कौची तोहन के कर को हो। अच्छा ठीक हो चाचा, तू इतना बता दिला ने तो हमनी के बड़ी सहायता कर दिला, अब हमनी जाओ चाचा। लाओ लाओ लक्ष्मण भाई एक खिली खैनी हो, हम आवे खेतवा पर से घूर के। लाला चुंगी भैया निकला तू लेट के तोरो हो तो बोझा बांधे लगी हो। एक बहन के पीछे हमार बाछा हम देखो करिए हमार पैसों गिर गेल के से आज एकरा हम बता दहिए। बोले बोले बजरंग बली की जय। आज बाछा के पटाख देना है यो। अरे बाप रे बाप, अब हमरा से लगा बाछा ना पट गई तो चल दे तू हमारे पापा। अरे राजा है कैसे दिमाग लगा के इसको बाछा चले बेरतना, तभी हमको भागे के मौका मिलेगा। राजा साहेब, राजा साहेब हिया आवा दे। रुको रुको हम तुरंत आ रहे हैं। राजा साहेब देखा दे ये बसों से हम लड़त नहीं है तो हमने ढकेल देता है और खाली हगा है चिलर। तू लड़वा तो तोरा से कान नोट हक तू काहे के मोछ उठा दे। बात तुम सही बोल रहा है या गलत बोल रहा है, इसको से हम भिड़ेंगे तब ना हमको पता चलेगा। ऐसे देख रहे हैं कि नीचे सब चिलर गिरल है ये। रुको रुको तो हमको कपड़ा खोलने दो, उसको बाद इसको से भिड़ते हैं। जल्दी आओ राजा साहेब, अब जल्दी आवा, कपड़वा खोल के हम तब के ले आवे तो। छोड़ो छोड़ो तो देखते हैं का तो तुमको नहीं बने दे रहा है जे। एक भाटी के चौदह दादा हमरे बुढ़बा के समझा के वो अच्छा कहूँ पैसा हागा के चलियो कर कपड़ा पहन के की। चल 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 चल। अरे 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 रुको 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 रुको, हमको भिड़ा दिया बचवा के साथ में, तू मेरा कपड़वा लेके भागल जा रहा है। रुको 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 रुको। तू भिड़ा रहा राजा साहेब, एगो मुहावरा जाना है कि 9 2 11 भाग जाना। चलियो ए मुछु भैया अब रुक हो, थोड़ा आराम कर ले, कितना दूर जमा खोज खोजे तब। अरे हमरा कुछ कहा रे, काहे लो तो काहे ना दुकानदारवा के। ए दुकानदार साहेब, थोड़ा रुक के आराम कर लेने, केनहू कोई नजर आवे था तुम जे करो से पूछवा कि कहने गेलो है। हाँ हो तो बातिया कहते जे ठीके कहे थी, यहाँ से हम देखे थी ये दूर दूर तक कोई आदमी ना लौके थे। आए हो और देखी न हो एगो मोटा आदमी बाछा से लगा लड़े थे, चलही ने चल के देखा ही, अगर वो देखो ने तो ओरे से पूछ लेबे। अब कहा दुकानदार साहेब, चलन जल्दी और से पूछ के आगे बढ़ाइया। आए हो भैया, तू बाछवा से काहे ले लड़े था? अरे क्या बताए बाबू, हम बछवा से लड़ नहीं रहे थे, हमको लड़ावल गया था। एगो पतरे सुतरे लड़का था, वही लड़ रहा था इसको से, और हमको चार दे के बोला ने कि राजा साहेब आप यहाँ आइए न, तो हम आए और बोला ने कि हम पतरा सुतरा लड़का है राजा साहेब, हम टेलते हैं न, तो खाली चीलर हकता है बछवा, आप मोटे झोटे आदमी है, आप टेलिएगा ना जोर लगा के तो नोटे पर नोटे हगेगा। वही लालच में हम आके बछवा से लड़ने लगे और मेरा बर्दिया सब लेके भाग गया। आप लोग के मिला है बाबू तो बताओ तो हमको। ले राजवो को बुरबाक बना के चल गेला। हमानी तो सोचलिए न कि आम आदमी है, लेकिन राजवे को बुरबाक बना दिलकै। राजा साहेब जे हलिया तोहरा करके गेलो उ हलिया हमनी के भी करके है, काने गेले है बता तो। अरे बाबू तुम लोग के हम सब बताते हैं, पहले बछवा से हमको छुटकारा तो करो। हाँ अभी जान में जान आया है। कितना देरी से हम लड़ रहे थे बछवा से, कोई दिखाई नहीं पड़ रहा था छुड़ाने वाला। हाँ ये बाबू हम आगे आगे चलते हैं, तुम लोग पीछे पीछे आना हमको, हम बताते हैं कौन सा रास्ता से गया है जी। आइए नतिनिया, हम दोनों नदी कैसे पार कर भी गए। एक तो हम बूढ़ी और झुक के चला हो नदी में पानी अभी इतना बहरा लाका, कोई आई तो ना थून की केकरो सहारा लेके हम दोनों पार हो में गए। चिंता काहे ला करत थी नानी, कोई न कोई तो आके हमनी के नदिया पार कर ही देते। हाँ गे नतिनिया तू सही कहे थे, कोई न कोई आके पार करबे करते। देखियो ने से एगो लड़का आवे थे ओकरे कहबे पार करे ला, पार कर देते हम दोनों के। ए नानी आई लोगे कहीं न पार कर लेनी हमनी के। ए बाबू यहाँ आवो तो। बोला कौची कहाला दादी? काहे थियो न बाबू कि हम दोनों के नदिया पार कर देने बाबू पकड़ के, कखनी सामान इंतजार करे थी कोई आदमी मिले तो ना हला, तू आ गला तो पार कर दे बाबू। पार करे के तो पार कर ही दो मामा, लेकिन तोहरा पहले पार करियो कि तोहर बचिया के। हमारी बाची ना है बाबू, हमार नातनी है क्या। अच्छा बाबू तोहरा नाम कोची होलो? ये का नतनी हकै तो हम अपन नाम धरे थे नतिन दामाद, तब बूढ़ी को बड़े में मजा आएगा। हमार नाम होलो नतिन दामाद मामा। अच्छा तोहर नतिन दामाद नाम होलो बाबू, तो एक काम कर ने हमार नतिनिये के पहले पार कर दे जब तक हम बैठबो यहाँ। जैसा तोहर इच्छा मामा, पहले तोहर नतिनिये के पार कर दी, तू ही यहाँ बैठा। चल मैया। हाँ ये बाबू थोड़ा सा आराम कर लो, हमको शरीर भारी होने के कारण हम ज्यादा देर नहीं चल सकते हैं। तोहर जैसा इच्छा राजा साहेब, लेकिन हमनी ज्यादा देरी नहीं रुकिया न तो हमनी सब आगे निकल जीतू। नहीं नहीं हम 5 मिनट से बेसी रुकवे नहीं करेंगे यहाँ पे। ले चोरा दुकानदारवा ओने साधवे में हा और राजवा के नींदे आ गलो, आ हमनी कर्मी से का कर्मी। भैया के बात राजवा कुहरिया के उठावा नहीं हो। हे राजा साहेब, राजा साहेब का हुआ है वो? महाराज तन आप सुतल है, चलिएगा आगे जी चलिए। तेरी नींद आ गया था हो, चलो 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 चलो। रुको रुको रुको, हमको दिमाग लगाने दो। यहाँ 3 मोहड़ा है, कौन रास्ता से गया है लड़का हमको समझ में नहीं आ रहा है, सोचने दो जरी। इसी रास्ता से चलो। राजा साहेब आगे नदी दिखाई दे रहा है, वो नदिये से का भागा है? शायद भागा हुआ वो नदिये से। चलो चलो तो नदी किनारे। राजा साहेब हमको लहू शंका लग गया, आप लोग जाइए आगे, हम आते हैं करके। जाओ जाओ जल्दी आना करके, लेट नहीं करना आने में। हाय बापा, हमर नतिनिया के ले गेले लइको जे अभी तक लौट के ना अइले। हमरा जगह हमरा काल के कि एतिये बैठा तू मामा, हम आबै है पहुंचैले। हम कहाँ जवाब देबे बापा, बेटिया के पूछते ते। तोहरा कोची होल मामा जे नदिया के किनारे रोवे था? का बताइए तोहर के बाबू, हमर नतिनिया के पार करे गेले लइको जे अभी तक लौट के ना अइले। अच्छा चुपचाप रहा मामा, मत रोवा। अच्छा ये तो बतावा तो नतिनिया के नदिया पार लेके गेलो जे कौन हलो और कैसन हलो? पतले सुतले हले बाबू, और नतिन दमाद हले। तो रो रहे काहे ला मामा, और बढ़िया के बात नहीं है। आपको नतिन दमदिन ले गया नतिनिया के, आपको खुश रहना चाहिए तो आप रो रहे हैं। चुपचाप रहिए। क्या राजा साहेब इनको फेरा में क्यों पड़ गए? चलिए ना, वो कहाँ चल गया होगा। अरे तू चुपचाप रहेगा, हमको पहले इनको पूरा बात सुनने दो ना। देखो ना कुछ और बात बताने के लिए चाह रही है बुढ़िया। बाबू अगर नाम नतिन दमादी है ले, अगर नतिन दमादू ना है ले, समझ ला पूरा हम बेर दिल को बापा, हम अपन बेटिया के कौची जवाब देवे कोई देता। ले हमर के तो बेड़वे करके राजा साहब के भी बेड़ दिल के, और राजा साहब के तो बेड़वे के कि बुढ़ियों के न छोड़ के, बताई तो कैसा नालायक निकम्बा हले। चला छोड़ा हटावा मामा, का करवा होने के कोई टाल नहीं सकले, समझला है। हमन के बेड़ को तोहरो बेड़ को, अब तोहर नातिनी नहीं आवे था को लौट के। चला चला ए बाबू जाओ, तुम लोग भी अपना घरे जाओ, हम भी जा रहे हैं अपना राज दरबार में। रुका रुका, कहाँ चल रहे थे हमार पूरा वीडियोवा देख के? अगर वीडियोवा हमार देखला है नहीं तो चैनलवा के भी सब्सक्राइब करके चल जा, तब ने तोहन के 4 दिन पर मिल तो हमार नया नया वीडियोवा देखेला। और तोहन के प्यार आशीर्वाद के बहुत ज्यादा जरूरत है, क्या हमन के प्यार आशीर्वाद दा तोहन, हाथ जोड़ के विनती कराए तोहन से, माता भाई बहन सबसे प्यार आशीर्वाद मांगे थी। नमस्ते।